अगर आप भी चाहते हैं राणा प्रताप ऑफिशियल के सारे ऑडियो वीडियो आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन जरूर। हेलो, कौन? हैप्पी न्यू ईयर को के बोल रही है रे? अगे आवाज बनाई का चिन्हाओगे तोर लाभर बोल रहलुए लाभर। अच्छा अब चिन्ह लिया। हाँ जानू, बोल। आएंगे तनाया साल आगली गे ताइसी रहती गे। हे रे, हम ना अइब, हमार तबीयत खराब हो। बहन के हम तबियत कुछ नहीं जाने हो, तोरा आबे के होता है आबे के हो, बुझले। नालंदा रिकॉर्डिंग स्टूडियो हिलसा। पेन्ही के हमर दिहल सूट आजो नानियर गे, पेन्ही के हमर दिहल सूट आजो नानियर गे, एगे आजो नानियर गे। कि सरसों के खेतवा में मनाई बैडियर न्यू ईयर गे, कि सरसों के खेतवा में मनाई बैडियर न्यू ईयर गे। जैसे हम गल में चुम्मा ले लिया हल्दी समय गे, ओ सही पूरा दिहे इच्छा छौड़िए की समय गे, एगे छौड़े। जैसे हम गल में चुम्मा ले लिया हल्दी समय गे, ओ सही पूरा दिहे इच्छा छौड़िए की समय गे। पकाई फुलाई फुलवा छौड़ी पियर पियर गे, फुलवा छौड़ी पियर पियर गे, एगे पियर पियर गे। कि सरसों के खेतवा में मनाई बैडियर न्यू ईयर गे, कि सरसों के खेतवा में मनाई बैडियर न्यू ईयर गे। कहू तोरा लाभरवा छौड़ी डीजे आसाटारा गे, ले लही औ गिफ्ट तोरा ला सूट सलवार गे, एगे सुनना। कहू तोरा लाभरवा छौड़ी डीजे आसाटारा गे, खड़ा ही औ लेके तोरा ला सूट सलवार गे। अबे ना जल्दी खड़ा ही तोरा घरे के नियर गे, अबे ना जल्दी खड़ा हियो तोरा घरे के नियर गे, एगे घरे के नियर गे। कि सरसों के खेतवा में मनाई बैडियर न्यू ईयर गे, कि सरसों के खेतवा में मनाई बैडियर न्यू ईयर गे। पेन्ही के हमर दिहल सूट आजो नानियर गे, पेन्ही के हमर दिहल सूट आजो नानियर गे, एगे आजो नानियर गे। कि सरसों के खेतवा में मनाई बैडियर न्यू ईयर गे, कि सरसों के खेतवा में मनाई बैडियर न्यू ईयर गे। नालंदा रिकॉर्डिंग स्टूडियो